ॿुधाईंदा हलूं त ग्रामोफोन जंहिंखे अरिड़हं सौ सतासी में जर्मनी जे सांंसदान एमल बर्नल एजाद कयो हीअ दुनिया जे अंदरि सभ खां पहिरीं अहिड़ी मशीन हुई जे ज़रिए आवाज़ खे रिकॉड करे ऐं ॿुधी बि सघिबो हो जेतोणीक पंजाहु साल अॻु ट्रेप रिकॉर्डर जे, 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 जे अचणु ऐं उन जे आम थियण सबबि ग्रामोफोन माज़ी जो किसो बणिजी वियो पर अॼुकल्ह जे जदीद दौर में बि चोटियारियूं लॻ ॻोठु साईं बख़्श लिगारी जो रहवासी अब्दुल लतीफ़ लिगारी ऐं सनस पुटु साईं बख़्श लिघारी ग्रामू फोन जे शौक़ु खे जियारो अचन उन हवाले सां वधीक ॾिसूं था अली अकबर जुणे जो जी हीअ रिपोर्ट

वॾड़नि वटि चंद रिकार्ट हूंदा वीह पंजवीह रिकार्ट हूंदा हुआ पोइ असां सुठी ॼाखोड़ कई दोस्तनि वटि वियासीं इहो ई ख़बर पई त असां ही रिकॉड कहिड़ा कहिड़ा आहिनि पोइ दोस्तनि खे मशवरो ॾेई हिकु महफ़िल रखीसीं हिकु सिंध में हिकु बलोचिस्तान कोइटिया में शाहपुर चाकर में हर सालानी महफ़िल कराईंदा आहियूं काफ़ी दोस्त अचनि था उन में हिकु मुलाकात थिए थी चाॿी वारो ग्रामो फोन हो उहो बि असां वटि मौजूदु आहे अञा चालू हालत में आहे उन खां पोइ जेके निकिता सैलम ते हलण वारा उहे असां वटि मौजूदु आहिनि उन खां पोइ बिजली वारा आहिनि जेके मौजूद आहिनि सिंधी रिकार्ड काफ़ी तइदाद में सिंधी उर्दू पंजाबी ऐं ॿिया काफ़ी रिकार्ड असां वटि मौजूदु आहिनि टे क़िस्म जा में रिकार्ड आहिनि एट चवंदा उहे आहिनि उन खां पोइ टेटी वारा आहिनि जंहिंखे लॉन्ग प्ले चवंदा आहिनि हीअ हिकिड़ी शइ जेका आहे दुनिया में पहिरीं ईजाद आहे जेका ॿ टे सौ साल अॻ में थी उहा अञा ताईं जेको उस्ताद वारा संभालियो पिया अचनि हिनजी इश्क खे छा बास आहे हिनजो अनोखो इश्क आहे शाही इश्क आहे माण्हू बादशाह उन खे चवंदा आहिनि जेको पैसे वारो हुजे अमीर हुजे पर असां चवंदा आहियूं अमीर उहो आहे जेको दिलि जो अमीर हुजे हिन जो शौंक़ु ॾिसी तमामु वॾी ख़ुशी थी आहे जो ग़रीब माण्हुनि जो कखा आहे घर कखाऊं झूपड़ियूं पाण हर हारी माण्हू एॾो बादशाही शौक़ु रखियो अथसि ज़रूरत इन ई ॻाल्हि जी आहे त सिंधु हुकूमत ख़ासि करे सकाफ़त खाते खे घुरिजे त हिननि शयुनि जी मालिकी करे त जीअं हीअ शयूं महफ़ूज़ करे सघिजनि कैमरामैन शाहनवाज़ कुंभर सां गॾु अली अकबर जुणे जो आवाज़ टी वी न्यूज़ चोटियारियूं